हर हर महादेव। मैया भवानी की जय, माता पार्वती की जय। प्रेम से बोलिए भगवान शिव शंकर नाथ की जय। एक बार सच्चे दिल से बोलिए साचे दरबार की जय। तो हे गुरु बहिना सब, गुरु भाई सब, आप लोगन के हम हाथ जोड़ के प्रणाम करतनी और साथ में नीलम दीदी और हरेंद्र भैया के भी प्रणाम करतनी। जो ये चर्चा होला बहुत ही मन भावन चर्चा होला। कहीं भी चर्चा होला तो चर्चा में जाके सुने के चाहे कि चर्चा कहाँ होता, के कथा कहता और कथा के समझे के भी चाहे। लेकिन जे नहीं जा पावता चर्चा में तो आप लोग घर बैठल ही चर्चा के जो कथा बाटे सुनी और का प्रेम भाव जानी। और आप लोग जैसे हमरे पूरे कथा में प्रेम भाव देवे नी वही तरह के कथा में भी आप लोग प्रेम भाव जरूर देम। पूरा अंत तक एक कथा के आप लोग जरूर सुनम, काहे कि कथा कभी भी आधा अधूरा ना सुनल जाला, ओके पूरा जरूर सुने के चाहे। काहे कि हम देखा तनी कुछ गुरु बहिना लोग, गुरु भाई लोग आधा अधूरा सुन के ही बीच में छोड़ देता लोग। तो ये गुरु बहिना लोग ना देखे के बाटे तो सुन के तुरंत ही आप लोग वहां से हटा दी, पीछे हट जाए। लेकिन जो आधा अधूरा कथा होला ओके सुन के नहीं हटे के चाहे, काहे कि कौनो कथा भइल पूरा जरूर सुने के चाहे, नहीं तो बहुत बढ़न दोष लागेला। तो आप लोगन से कही विनती बाटे कि अगर आप लोग के पसंद आवे हमार कथा तो चैनल के सब्सक्राइब कर ले और हमरे चैनल के सब्सक्राइब के के साथ साथ जो बेल आइकन होला, जो घंटी होला ओके दबा ले। ठीक बा, तो आगे हम जो कथा बाटे आप लोगन के सुनावे जातानी, ध्यान से सुनम। एक राजा रहने और एक रानी रहली, बहुत अमीर रहल लोग राजा रानी। कहल जाला कि जैसे राजा रानी में भी उनका कुछ नीचे के भी जैसे रहेला कि वो राजा रानी से भी थोड़ा सा उनका बेटा भईने चाहे केहू भइल तो वो स्तर पे तो वो राजा रानी इतना बढ़न रहल लोग कि पूरा गांव जवार के कहे, पूरा शहर के कहे, पूरा वो लोग विश्व में भी बहुत ऐसा करोड़पति रहल लोग कि का बताई। लेकिन कहल जाला कुछ भी रहे लेकिन एगो औलाद न रहे तो कुछ भी संसार में अच्छा नहीं लागेला। चाहे धन दौलत हो, चाहे गाड़ी घोड़ा हो, चाहे आपके दुआरा पे काहे नहीं बैंड बाजा बारात दिन रात बाजत रहे, लेकिन बेटा बेटी न रहे तो केहू के अच्छा नहीं लागेला घर दुआर। वही तरह बेचारा वो राजा रानी के को औलाद नहीं रहने, दिन रात बेचारे लोग गंगा यमुना में नहाए जा, लोग हमेशा तीर्थ धाम करे लोग, और जहाँ केहू कह दे वहाँ जाके दिखावे सुनावे लोग। लेकिन एक कुल लइके भइले के आशा नहीं रहल। लेकिन कहल जाला कि शिव गुरु के जो चरण में आ जाला, उनके शरण में गईले के बाद से उनका पार घाट अपने आप लग जाला। जे भगवान शिव शंकर भोलेनाथ के उनका शिष्य होला, उनका भक्त होला, तो उनका जो पार घाट होला वो अपने मतलब अपने आप ही वो एकदम पार हो जाई। नैया जो बाटे वैसे ही वो पार कर दिए। तो भगवान भोलेनाथ पे भरोसा करके एक बार आप लोग भी देख ली जैसे हम देखा तनी, और आगे भी देखल करो, काहे कि भगवान भोलेनाथ से बढ़कर के नहीं बाटे दुनिया में। वही तरह राजा रानी के लिए भी जब सब ओर से थक हार गए लोग तो लास्ट में का कई लोग कि भगवान शिव शंकर भोलेनाथ के शरण में आए लोग और दिन रात विनती करे लोग। तो एक दिन ऐसा समय आयल जो रानी रहली, वो रानी गर्भवती रह गईली। वो रानी जब गर्भवती रह गईली तो ऐसा भइल कि धीरे धीरे समय बीतत गईल। 5-6 महीना बीतल, 6-7 महीना बीतल। ओकरे बाद से जब 8वां महीना आई तो बहुत उनके कष्ट होके, बहुत पीड़ा होके, लेकिन राजा कुछ कर नहीं पावे। काहे कि कहल जाला जब आप लोग जानते हो हम जेका लइका गर्भ में ठहर जाने तो कितना तकलीफ होला, वही तरह बेचारी रानी के भी बहुत तकलीफ होके। उनके कुछ समझ में नहीं आवे कि का कइल जा। दवा उनके हमेशा होत रहे, जो वैद्य रहे वो हमेशा उनके दिन रात वहाँ देखभाल करे लोग कि इनके कुछ होके ना, इनके तकलीफ ना होके। लेकिन भगवान के दिहल मोटरी के से छुटकारा पा सकेला जब तक भगवान नहीं चाहिए। लेकिन कहल जाला कि भगवान ही जब एक समय में ऐसा कहीने वो रानी के बेचारी जब 9वां महीना जैसे उनका पार होके वाला रहो, वैसे ही बेचारी मर गई। दुनिया से भगवान उनके बुला ले।
राजा बहुत दुखी भइने, बहुत रोवे गावे कि हमरे पत्नी के भगवान बुला लेने, जो एगो औलाद भी देवे वाला रहने उहो औलाद के छीन लेने। सब केहू कहल गांव जवार के कि हे राजा साहब, अपने रानी के आप आगी दे दी। लेकिन वो राजा साहब कहने कि हम आगी नहीं दे, इनके 4 कंधा पे तो जाई है लेकिन इनके आगी नहीं दे। वो अपने का कहने घर में मतलब जो जमीन जायदाद रहल बहुत इतना ढेर रहल, यही से का कहने अपने खेतवे में जो कदम के पेड़ रहल एक जगह ही, वही कदम के पेड़ के नीचे उनके गड़वा देने। कहने ना हम आगी नहीं दे, ऐसे कि इनके पेट में हमार बच्चा बाटे, वो जीवित बाटे। ई मर गई बारी लेकिन तुरंत बच्चा नहीं मरे ने। जब तक महतारी 3-4 घंटा 24 घंटा 36 घंटा कहल जाला कि जब तक न कुछ होके तब तक बच्चे नहीं मर सके ने। काहे कि भगवान जब तक नहीं चाहिए तब तक केहू के हिला नहीं सकेला। भगवान के देन रहल कि उनकर राजा साहब का कहने कदम के नीचे गड़वा देहने। और जब 9वां महीना भइल तो ही मिट्टी में उनकर बच्चा जन्म ले रहा। लेकिन कुछ समय बीतल, राजा ते अब अकेल पड़ गई ने, बहुत रोए, बहुत अपने आप के निराश हमेशा रखले रहे, कभी उनके चेहरा पे खुशी नहीं चमके। ओकरे बाद से कुछ समय बीतल, भगवान शिव शंकर भोलेनाथ साथ में माता पार्वती के लेके निकलने टहले खातिर, घूमे खातिर, जिससे देश दुनिया देखे के निकलने। तो ही कदम के पेड़ के नीचे आके ठहर गई ने, यानी कि वहाँ आराम करे लगने। माता पार्वती कहली कि हे स्वामी, आगे कहाँ चलल जाई, इहे में थोड़ा बैठ के आराम कर लेवल जात। तो का कहतने भोलेनाथ माता पार्वती के, ई मेहरारू के जात हर जगह ही लपटात चलेली, अझुरात चलेली, ई जहाँ चाहेला लोग तहे बैठ जाला लोग। अब माता पार्वती कहली कि हे स्वामी, हम थक गइल बानी, इहे में बैठ जाइल जा। उहे बेचारी बैठ गईली कदम के पेड़ के नीचे, आराम करे लगल लोग। लेकिन जैसे बेचारी वहाँ आराम करे बैठल रहली, वैसे ही उनके एक बच्चा के रोले के आवाज सुनाई देवल, क्या कह के जैसे कहल जाला वैसे ही बेचारा वही में जन्म ले रहने। ओकरे बाद से माता पार्वती कहली कि ए धरती में से काहे लइका का आवाज आवता। बेचारी सोचे लगली तो भगवान भोलेनाथ से कहली कि स्वामी, हे धरती में जो लागत लइका बाटे, कहीं चलिए इनके देख लेवल जा। वो बेचारी कहली जैसे उसे उनका स्वामी जी यानी भगवान भोलेनाथ कहने अच्छा रुको, हमहू के आवाज सुनाई देता, हमहू एक बार देख ली कहाँ से आवाज आवता। बेचारा वहाँ सब और ढूंढने लगने, कुछवे दूर में मतलब जैसे पत्ता उत्ता गिरा रहल कदम के, वही पतैया के नीचे मट्टी में दबल रहने। अब ते वो जो मट्टी में उनके मतलब वहाँ इथी नीचे गाड़ल रहल रानी के, वहाँ में लइका वो जन्म ले रहने। तब का कहने भगवान भोलेनाथ कि वो मट्टी के हटा के कहने कि हे पार्वती, हे लइका के उठा लो। तो लइका के तो उठा ले ली, अपने गोद में रख ली, कहली कि लेके चलल जा अपने घरे। तो भगवान भोलेनाथ कहने कि अच्छा घरे लेके जेबू ते संसार के सृष्टि में कैसे तू इनके लेके दूध पिएबू, कैसे का करबू। तो कहतली हे भोलेनाथ, जैसे आप लइका के पे दया कैले बानी, आज ले लइका के जिंदा रखले बानी, वही तरह इनके महतारी के भी जिंदा को दी, ये अपने महतारी के छाती के दूध पी ले। बेचारी विनती कैली माता पार्वती भगवान भोलेनाथ से, अपने स्वामी जी से। अब भगवान भोलेनाथ वही पे एकदम भोला काहे कि कहल जाला उनके भोला काहे कि वो सच में भोला हमें। इतना बतिया सुनत भर में उनका महतारी के जीवित कई देने और कहने कि हैला तू अपन बच्चा और एक कदम पेड़ के नीचे बैठल रहिया। अब उनका जो मेहरारू रहली उनका यादस्त खो चुकल रहल। तो माता पार्वती कहली कि ऐसन बात बाटे, चलल जा, अब समय हो गइल बा। तू कहली रानी कि हे माता जी, हे प्रभु, हम कहाँ जाई, हमार पति कहाँ बाने, हमार इनकर बाबूजी कहाँ बाने, हम तो जनते नहीं बानी, हम के हई। तो रानी मतलब वो जो माता पार्वती रहली कहली कि अबे कुछ देर में तो के सब याद आ जाई। जैसे वहाँ से अंतर ध्यान भइल लोग माता पार्वती या भगवान भोलेनाथ, वैसे ही उनके सब याद आ गई। लेकिन माता पार्वती और भोलेनाथ कहले रहल लोग कि यही कदम के पेड़ के नीचे बैठल रहिया, आ तू के यहाँ
भोलेनाथ यानी कि तुम्हार पति आई हैं खोजे। तो कहली ठीक बा, तुम्हार पति हमें तोहके मिल जाइए जब खोजे आई आते। उ कहली ठीक बा, हम हमें बैठल। हम बेचारी हमें रोए गावे लगली या बैठल तो रहली, लेकिन बड़ी तरस उनके आवे अपने जिंदगी पे कि देखा हमरे साथे का भइल। लेकिन जब वहाँ से कुछ देर बाद अंतर ध्यान भइल लोग और वहाँ से जात रहल लोग, तो देखने कि उनकर पति यानी राजा साहब भी एक बूढ़ा एक बूढ़ी के रूप में आ गई लोग। और देखत भर में कहता लोग कि हे राजा साहब, कहाँ तू एने जाता ला गंगा जी में से नहा के? जा हो कदम के पेड़ के नीचे, तुहार पत्नी जिंदा बाड़ी एगो लइका लेके। तुहार पत्नी लागता तुहार लइका के जन्म दे देले बाड़ी। तो कहत का बाने राजा साहब, हमार पत्नी तो मर गई बाड़ी, उनके हम गड़वा देले बानी वही कदम के पेड़ के नीचे अपने खेत में जहाँ हमार कदम के पेड़ बाटे। ऐसे कि उनके गर्भ में एगो लइका रहल है जो जीवित रहने हैं। तो वही पे बूढ़ा बूढ़ी कहल लोग यानी कि भगवान शिव शंकर भोलेनाथ और माता पार्वती कहल लोग कि जा देखा वो इंतजार करो तली। उनके विश्वास नहीं भइल, कहने ठीक बा हम घरे जातनी, कपड़ा पर पहन ले, आराम से हम जाइम देखी आइम। वो बेचारा सोचत समझत कहने चल अपने पहले राजमहल चलल जा और देखल जा कैसन का हाल पता बा। बेचारा राजमहल गई ने, कपड़ा लत्ता पहन ले, अपने राजा वाला कपड़ा पहन उनके तैयार भइने और अपने मंत्री से भेजे कहने कि जा वहाँ पता क के आवा कोनो मेहरारू खड़ी बाटे लइका लेके कदम के पेड़ के नीचे। वहाँ मंत्री गई ने, मंत्री उनके नहीं पहचानले, काहे कि वो समय भगवान के ही महिमा चलत रहल कि उनके विभोर हो गई लाइत जन्ने। कुछ देरिये के बाद जैसे वहाँ राजा साहब पहुँचने देखे तो देखा तनी तो हमारी रानी है। काहे कि मंत्री जो रहने हुआ के कहता ने कि देखो ये राजा साहब की देखी कि है ना कोनो भिखारी नहीं है। लेकिन कुछ देर के बाद ऐसा भइल कि वो पता चल गई कि उहे रानी है। अब तो जानी कि वो अपने रानी के लेके आईने अपने घरे आराम से रखने और खूब बढ़िया से राजमहल के पूरा सेवा सत्कार भइल। अपने बेटा के लेके रखने और खूब बढ़िया से सेवा सत्कार कैले के बाद अपने रानी के साथ खूब आराम से राजमहल में राज करे लगने। ओकरे बाद से दोनों जने राज करे लगल लोग, आराम से पूरा जिंदगी जीवे लगल लोग। तो हे गुरु बहिना सब, गुरु भाई सब, आप लोगों से कही विनती बाटे कि अगर हमार कथा आप लोगों के पसंद आवे तो आप चैनल के सब्सक्राइब जरूर कर लें।